कहीं कहीं तो ऐसा लगेला कि हे भगवान कब बिहान हो जाओ ओवर प्यार मिलना के गरीब के देह छूट जाओ। हमनी से ही चीज वंचित नहीं थे। जैसे हमने के आज जब पहुंचनी और इतना मान सम्मान इतना प्यार इज्जत मान व्यवहार हुआ सब दिहनी खाना पीना के साथ में इतना निक बड़ व्यवस्था हर जगह मिलेला नानू पता लगे कि पानियों में भीजे केहू ना कही कि चला हमारा दलदानवा में लुका जाए। लेकिन जब तक व्यवस्था बा के दो अक्षर पानियों आ जाए तो कोनो असर पड़े वाला नहीं खेनो कितना बढ़िया भाव कि मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी। गाना बजाना कब तक अधूरा बा? कब तक? गीत खाली होके ठीक ना लगे, संगीत अकेले होके ठीक ना लगे। अच्छा है कोनो रिदम म्यूजिक बाजते ना होके के एंग एंग नाचे बढ़िया लगे। लोग कहीं पागल हो नन्नू बढ़िया लगे। गायन वादन एवं नृत्य तीनों को मिश्रण करके ही शुद्ध संगीत बनाई जाती है ना। तनियो ओ मिजाज लाइक गीत संगीत आवत तनी मिजाज बना के कितना बढ़िया लय है गाता ना कि मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी ऐजे हो कि होती है दिलबरों की इका दो चक्का में डिश ब्रेक चार चक्का में पावर ब्रेक। मानी कि दो चक्का की गाड़ी है तो में ब्रेक कौन बा? कौन? ए ब्रेक के नाम है डिश। अच्छा हम मार दो जो रोड के दी घी चक्का ब्लास्ट हो जाएगी लेकिन गाड़ी आगे पीछे ना होली ना कि होती है दिलबरों की हिनायत कभी कभी। गिर गल काठी हो तालावा हम कहीं की झालावा केकर झाल गिरल हमारे बांध लो ओकरा के उठा के केहू कह के गइल बा कि नाचे गावे तुरे तार अब ओकरे दुनिया राखे नाचल बाउर ना नाचल बाउर ना हो के ना नाचल भगवान भोले दानी न चले कन्हैया जी न चले विष्णु भगवान न चले विश्व मोहिनी रूप धारण करके नारी बन के साड़ी पहन के न चले। जब देवता लोग साड़ी पहन के नाचता हमने के आम इंसान धोती कुर्ता जींस पैंट पर नाचता नहीं कौन गुनाह नानू गायत्री बाबा मानस हंस कहा गई नारदी गीत संगीत के बेताज बादशाह जेकरा के स्वर्गीय गायत्री ठाकुर जी कहल जाला। गायत्री बाबा के तरह नाचत रहे ऊ जब नाचत रहल तो उनकर कमर ना हिले खाली कुर्तावा के कोरवा धक आ कुर्तावा हिलावस तो बुझाए कि मैं समियानी के तरह नाचत रहल के तरह ए जे मिली देखे ए जे तीन गो ठोकर लागी धा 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 आ खाली कुर्ता ही कमर नहीं ना कैसे गावे नहीं हम नाचत ना चाचा जी नाचत ना नानू खाली कुर्ता ही गावे नहीं खाली कुर्ता ही आउ है ब्यास उठ जा प्रदूषण परदेसी फैला दिए ई के तरह नची कैसे गावे ना हालांकि ये सब नाच खातिर धोती ना हो ये सब नाच खातिर हॉट पैंट पहन के जौन ऑर्केस्ट्रा में बाई जी ना चली सब नाच
हम चाह प्रदुमन परदेसी जी रवा तनी धोती के मर्यादा राखो बस अतने रवा से गुजारिश काहे कि धोती पहन के हमनी के महापुरुष लोग देश के आजादी दिलावे में भाग ले ले बाबू बीर कुंवर सिंह जी महात्मा गांधी जी ऐसन ऐसन लोग जे धोती के मर्यादा रखल जंग कैलस।